श्रीगणपतिस्तोत्र नमन हे गौरी पुत्रा विनायका भक्तिने स्मरतो नित्य नाव प्रथमनाववक्रतुण्ड दुसरे एकदन्तते तिसरे कृष्णपिङ्गाक्ष चवथे गजवक्रते पाचवे श्रीलम्बोदर सहावे विकटनावते सातवे विघ्नराजेन्द्र आठवे धूम्रवर्णते दहावे श्रीविनायक श्री अकरावे गणपति बारा वेशी गजानन देवना वे अशि बारा दीनसन्ध्यामणेन विघ्नभीतिनसेत्याला प्रभोतु सर्वसिद्धिदे विद्यार्थाला मेळे विद्या धनार्थ्याला मेळे धन धनार पुत्रार्थाला मिले पुत्र मोक्षा